नाज़िम भिरिया रोड में नामियारे शाइर प्रोफेसर अशरफ अली अशरफ जे बिन शायरी जे किताबन जे महूरती तकरीब थी, जैमें कमिश्नर सखर गुलाम मुस्तफ़ा फुल समेत मुख्तलिफ शायरन ऐं अदीबन शिरकत कई। उन हवाले से पेश आहे SS न्यूज़ जे रिपोर्टर शरफुद्दीन कीरियो जी ही रिपोर्ट। नामियारे शाइर प्रोफेसर अशरफ अली अशरफ जे बिन शायरी किताबन मोहब्बत आखिरी हल है ऐं मोहब्बत जाविदानी है जी महूरती तकरीब थी गुज़री, जैमें कमिश्नर सखर गुलाम मुस्तफ़ा फुल समेत सिंध के मुख्तलिफ़ इलाइक़नि जे शाइरनि अदीबनि सियासी समाजी अॻुवाणनि ऐं शेयरनि शिरकत कई। उन मौक़े ते शाइर प्रोफेसर अशरफ अली अशरफ ऐं ॿियनि SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मुझे किताबनि जी महूरत है ऐं तमामु ख़ुशी थी रही है त एतिरा सारा दोस्त माना हिकिड़े किताब जी मोहब्बत में हिते आया आहिनि। हे मूंसां मोहब्बत सां गॾोगॾु किताब सां मोहब्बत आहे। हिकिड़े मोहब्बती माण्हू मेलो मचायो आहे, पंहिंजूं 2 किताबूं जेको हुननि पब्लिश करायूं आहिनि, मोहब्बत जाविदानी है और मोहब्बत आख़िरी हल है। ऐं इनमें को शक न है त मोहब्बत वाकई जाविदानी आहे ऐं मोहब्बत ही आख़िरी हल आहे। कोशिश त साईं वॾी कई आहे त हिन नफ़रत वारे माहौल में जिते हर माण्हू जेको आहे उहो नफ़्सा नफ़्सी जे दौर में पाण खां तंग लॻो पियो आहे, त उन दौर में माण्हुनि खे हिकु जाइ ते जमा करे पंहिंजी मोहब्बत जी निशानी ज़ाहिर कई आहे। एॾो टाइम कढी एॾी महिनत करे लफ़्ज़नि जी चूंड करे किताब लिखियो आहे, हीअ हिकिड़ी तमामु वॾी ॻाल्हि आहे, वॾी झाकोड़ आहे। तकरीब में मौजूद सियासी समाजी अॻुवाणनि शाइरनि अदीबनि जो चवणु हो त अहिड़ी मारामारी जे दौर में शाइर अशरफ अली अशरफ 2 किताब लिखिया आहिनि। खेसि जसु हुजे संदसि किताबनि में मोहब्बत ऐं प्यार जो दरस आहे। जे अगरि दुनिया में मोहब्बत सां कमु हले त मुल्क पाकिस्तान जा समूरा मसइला हल थी वञनि। कैमरामैन कामरान कीरियो सां गॾु शरफुद्दीन कीरियो, SS न्यूज़ भिरिया रोड।